कंदगोड़ PPMA मीर शबीर अली खान बेजरानी PPMA ने शहरयार खान बार जो टोड़ी बंद जो मुआयनो टोड़ी बंद के मुआयने ब्रीफिंग बाद मीर शबीर अली खान बेजरानी शहरयार खान बार जी मीडिया से गाल बोल इन वक्त असा बंद तमाम घना मजबूत आने के बंद से कुछ ॾींहं पहिरियां सूरत हाल ख़राब हुई जेका हाणे बेहतर थी वही है। 2010 में टोड़ी बंद के कट न हयो वियो हो। टोड़ी बंद ओवरटॉप थियो हो। कंहिं में भी एतरी जुरत ना है जो को कट हणे। सिंध में बोर जो खतरो टरी वो है। 5 लाख क्यूसिक्स का बोर ना हूंदी असांजा बंद मजबूत आने। 5 लाख क्यूसिक्स भी गुजरी वेंदो। MNA मीर शबीर अली खान बेजरानी कंदगोड़ लगो मीर शबीर अली खान बेजरानी टोड़ी बचाव बंद जो दौरो करे सूरत हाल जो जायज़ो वरतो इंतजामन जो पाण भी मुआयनो कयो। इन मौके ते सिंध सरकार पारां ॾिनल सहूलतनि सां गॾोगॾु पीपुल्स प्राइमरी हेल्थ इनिशिएटिव जी मोबाइल कैंपस जो भी जायज़ो वरतो जिते मक़ामी ॻोठण लाइ तिबी सहूलतूं फराहम कयूं पियूं वञनि। मीर शबीर अली खान बेजरानी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मक़ामी ॻोठाणनि खे कंहिं बि सूरत में परेशान थियण जी ज़रूरत न आहे, छाकाणि त पीपुल्स पार्टी जी आला क़यादत मुकमल तौर अलर्ट आहे। उन वधीक ॿुधायो त सिंध जो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह, सूबाई वज़ीर फोकल पर्सन मुकेश कुमार चावला ऐं समूरी सरकारी मशीनरी आवाम जी ख़िदमत लाइ तयारु आहे। संदसि चवणो हो त बचाव बंदनि खे मज़बूत करणु, मुतासिर इलाइक़नि में इमदादी कारवायुनि ऐं सिहत जी सहूलतनि जी फराहमी लाइ सिंध हुकूमत ॾींहुं राति कोशिशूं करे रही आहे ऐं कोई बि ॻोठाणो पाण खे अकेलो न सम्झे। संदन सां असांजो कुल्लो सत सदाईं साथ रहंदो। वधीक छा चवणु दुनिया है। मां अॼु खां पहिरियां बि शाह साहब सां कंटिन्यूसली राब्ते में हुउसि ऐं हिन सॼी फ्लड जी सूरत हाल खे मॉनिटर पिया कयूं त हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे ख़तरे खां ॿाहिरि आहे ऐं अलाह जे फ़ज़ल सां सिंध में गुडू खां हेठि पूरी सिंध में मुंहिंजे अंदाज़े मुताबिक़ किथे बि को अहिड़ो को नुक़सानु कोन थींदो सैलाब जो जंहिं सूरत हाल सां फिगर्स असांजा घटिया आहिनि। छाकाणि जो पंजाब में जीअं इंडिया खां पाणी आयो त वॾो जेको धकु लॻो उहो पंजाब साइड खे लॻो ऐं पंजाब में उहो पाणी काफ़ी शहरनि खे जेको नुक़सानु थियो उते स्प्रेड आउट थी वियो त ज़ोर जेको पाणी जो हुयो उहो पंजाब टोड़े विधो ऐं उते पंजाब में रावी में झेलम में सतलज में उन्हनि में उहो पाणी जो ज़ोर थी वियो। पंजनद में बि हाणे तव्हां जीअं ॿुधायो तव्हांखे छा साहब त उते बि एतिरो प्रेशर कोन्हे पाणी में। पंजनि खां पोइ असांजो गुडू बैराज आहे त गुडू बैराज में बि हाणे मुंहिंजे ख़्याल सां मैक्सिमम अॼु राति बि मैक्सिमम अगरि वियो बि त 6 लाख क्यूसिक ताईं वेंदो। 6 लाख क्यूसिक पास करे वेंदो। जीअं तव्हां अगाड़ी ॻाल्हि कई त 9 लख बि हुजे हा त गुडू मां 9 लाख क्यूसिक बि आराम सां पास थी वञे हा। त मुंहिंजे हिसाब सां सिंध में इंशाअल्लाह हिते का बि ॿोॾि जी सूरत हाल कोन्हे ऐं अलाह जो करम थियो आहे, रब जो हिकिड़ो ख़ासि महिरबानी थी आहे सिंध सूबे ते जे हिन साल असां वॾी ॿोॾि खां बि बची। शिकारपुर में वहाँ पे भी हमारे बंदों की जो है पोजीशन बहुत बेहतरीन है और इरिगेशन अमला चाको चौबंद तरीके से उनको मॉनिटर भी कर रहा है। हमारे मिनिस्टर जाम खान चोरो साहब एक बहुत ही एक्टिव और एक रिस्पॉन्सिबल वजीर है। वो हर चीज़ की नॉलेज भी रख रहे हैं, उनसे भी मेरा राब्ता है कंटिन्यूस और इंशाल्लाह सिंध में कहीं भी कोई ऐसी सैलाब की सूरत हाल नहीं है। इंशाल्लाह पानी खैर खूबी से यहाँ से गुजर के और जाके डेल्टा में फॉल करेगा।